पानी के बड़ा समस्या हे विजय भाई, ये साल गर्मी तगड़ा करत साले हे। काहे टेंशन लेथस सेठ जी, पानी वानी के कोई टेंशन ले काम नहीं हे, मैं खुद चार दिन ले नहाए नहीं हूँ। तभे ये जगह ना बदबू टाइप आत हे यार, खुशबू ह। हम लोग ये साले बिन नहाए आवत हे। कोन दुनिया में लुका रिहिस तेन। नदिया में ना पानी ना कानी कुछ नहीं हे, नहा ला। का होगे रे, कइसे बड़ी बिड़बइया करत आवत? अरे का दूसरा बताओं भैया, घर में शादी होवत हे अउ अइसे अइसे सगा पहुना मन आए हे साले मन ह, कोनो मंजन घिसत हे, कोनो गुटखा खावत हे, आधा पानी तो ओखर मन के कुल्ला करई में सिरा गे हे। तब नदिया आए हंव नहाए बर। नदिया में पानी ओ सुखा गे रे भकानंद, कामा नहाबे रे? दिल तो बोलथे रे बाबू, ना तैं घर के होच ना घाट के। उहाँ जाना है, आना जाना है, जिंदगी के खेल।